भगवते वासुदेवाय। श्रीमद् भागवत प्रथम स्कंद षष्ठ अध्याय षष्ठे नारद पूर्वजन्म वृत्तांत करन्ति बखाण। सुत उवाच हेमन्ते नारदंक वाणी से सत्यवती सुत शुणी। नारद जन्म कर्म जेते हरि की भजिले जे मन्ते। ए सर्व कथा जानिबारे पुणी पूछिले आरबारे। व्यास उवाच थिले सन्यासी जेते दिन तुम्भंकु कले मंत्रदान। संतोषे देई मंत्र दीक्षा गमिले जेणे तांक इच्छा। तदनंतरे कल किस तुम्भर प्रथम बयस। जन्म संचय प्रजापति बाळुत काळु जेते गति। करि बंचन्ति प्राणी सर्वे तुम्भे बंचिल केउ भावे। काल प्रवेशे मुनिवर केन्हे छाड़िल कलेवर। पूर्व कल्पर ए विचार कि रूपे हेल जाति स्मर। तुम्भर ज्ञान देहन्ते काल न हरिला के मन्ते। नारद उवाच शुणहो मुनि शुद्ध चेता मो जन्म कर्मर वारता। मोते परम ज्ञान देई विप्रे जे गले पथबाही। मु पुणी प्रथम बयसे मुनिजनक उपदेशे। दिन बंचई माता कोले मन मो कृष्ण पाद तले। मोर जननी विप्र घरे सेवकी पणे दिन हरे। सेवई विप्र घरे नित्ये नथाई आपणायते। एकई पुत्र तार मुहि से मोते दंडे न छाड़ई। स्नेह पोषई नीति नीति मोतहु नहीं अन्य गति। मोर निमित्ते भिक्षावन्न बहुत कल्पे तार मन। सेवा पाइब अन्न काहीं ब्राह्मण घरे जामिलई। मोते भुंजाई अवशेष मोर जननी करे ग्रास। संसार ईश्वर आयते काष्ठ पीतुली जेन्हे हस्ते। जननी स्नेहे बद्ध होई मुसे ब्राह्मण घरे थाई। न जाने दिग देश काले केवल गुरु पथ भाळे। बालक पंचम बरस बंचई जननीर पास। मोर जननी एक दिने
ବ୍ରାହ୍ମଣ ଘରେ ଗୋଦୋହନେ ଧେନୁ ଦୋହନ୍ତେ ପଥେ ବସି ସର୍ପେ ମିଳିଲା ବେଗେ ଆସି ଦୈବ ଯୋଗେ ସେ ଦଂଶିଲା ତକ୍ଷଣେ ଜନନୀ ମୋମଲା ମୁହିମା ତାଙ୍କୁ ଅଗ୍ନି ଦେଇ ଭାଳଇ ଚଉଦିଗ ଚାହିଁ ତାର ମରଣ ମୋ କଲ୍ୟାଣ ମଣିଲି କଲେ ଭଗବାନ ବିପ୍ରଙ୍କ ତହିଁ ମୋର ମନ ନିତ୍ୟ ଭାଳଇ ଛନ ଛନ ତାଙ୍କୁ ଭେଟିବାର ଅର୍ଥେ ଗଲି ଉତ୍ତର ଦିଗ ପଥେ ଅନେକ ପୁର ନଗ୍ରଗାମେ ବିପ୍ରଙ୍କୁ ଖୋଜି ପଥ ଶ୍ରମେ ଖେଟ ଖର୍ବଟ ବାଟିବନେ ଦୁର୍ଗମ ପର୍ବତ କାନନେ ପବିତ୍ର ଜଳେ ପୁଣ୍ୟତୀର୍ଥେ ଦେବେ ବସନ୍ତି ଯହିଁ ନିତ୍ୟେ ଉତ୍ତମ ସରୋବର ବନେ ହଂସ ସାରସ ଭୃଙ୍ଗସ୍ୱନେ ପୁଣି ମିଳିଲି ଘୋର ଦେଶେ ପୂରିତ ନଳ କୁଶକାଶେ ହସ୍ତି ସେବିତ ବନ ଆଦି ଯେ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ଚିତ୍ର ପୁଣ୍ୟ ନଦୀ ବାଉଁଶ ଲତା ଗୁଳ୍ମସାର ଦିଶଇ ଘୋର ଭୟଙ୍କର ସର୍ପ ଭଲ୍ଲୁକ ଶିବା ଗୃହେ ବନେ ଭ୍ରମଇ ଏକା ଦେହେ ଏମନ୍ତେ ଭ୍ରମୁ ଘୋର ପଥେ ଶ୍ରମେ ପିପାସା ବିଭୂଷିତେ ଏମନ୍ତେ ଯାଉଁ ପଦେ ପଦେ ଶ୍ରମେ ପଶିଲି ନଦୀ ହ୍ରଦେ ଶୀତଳ ବାରି ସ୍ନାନ ପାନ କରନ୍ତେ ଗଲା ମୋର ଶ୍ରମ ନିର୍ଜନ ବନେ ନଦୀ କୂଳେ ବସି ଅଶ୍ୱତ୍ଥ ତରୁମୂଳେ ଯେ ରୂପେ ମୁନିଙ୍କ ବଚନେ ଆତ୍ମାରେ ଆତ୍ମା ଅବଧାନେ କୃଷ୍ଣର ପାଦ ପଦ୍ମ ଯୁଗେ ଧ୍ୟାନ ମୁଁ କଲି ଅନୁରାଗେ ଉତ୍କଣ୍ଠା ଗଦ୍ଗଦ ବଚନ ଅଶ୍ରୁ ଜଳରେ ନେତ୍ରପୂର୍ଣ୍ଣ ତକ୍ଷଣେ ପରମ ଆନନ୍ଦେ ହରି ବିଜୟେ ମୋର ହୃଦେ ଅତ୍ୟନ୍ତ ପ୍ରେମ ଭରେ ଦେହେ ଉଦ୍ଗମ ହେଲେ ତନୁ ରୁହେ ଆନନ୍ଦ ସାଗରେ ବୁଡ଼ିଲି ଉଭୟ ଲୋକ ନ ଜାଣିଲି ରୂପେ କି ଦେବା ପଟାନ୍ତର ମନ ବଚନ ଅଗୋଚର ନ ଦେଖି ପୁଣି ତତ୍କ୍ଷଣେ ବ୍ୟାକୁଳ ଚିତ କର ଶଣେ ପୁଣି ରହିଲି ଦୃଢ଼ ଚିତେ ସେ ରୂପ ଦେଖିବା ନିମନ୍ତେ ସେ ହରି ହୋଇଲେ ଅନ୍ତର ଦିଶିଲା ଘୋର ଅନ୍ଧକାର ବାହୁଡ଼ି ଚାହିଁଲି ବାହାରେ ଦିଶ ଆକାଶ ଅଭ୍ୟନ୍ତରେ ଭିତରେ ବାହାରେ ନ ପାଇ
ଆକୁଳେ କମ୍ପେ ମୋର ଦେହି ଏମନ୍ତେ ଅନ୍ତରିକ୍ଷ ବାଣୀ କିବା ଅମୃତ ତରଙ୍ଗିଣୀ ମନ ବଚନେ ଅଗୋଚର ସ୍ୱଭାବେ ଗମ୍ଭୀର ସୁସ୍ୱର ପ୍ରସନ୍ନ କଲା ମୋର ମନ ଶୁଣିଲି ଆକାଶ ବଚନ ଏ ଜନ୍ମେ ଦେଖିବୁ ତୁ କାହିଁ ମୋହର ଆଦି ଅନ୍ତ ନାହିଁ କୁଯୋଗୀ ଜନଙ୍କର ଚିତ କର୍ମ ବାସନାରେ ଜଡ଼ିତ যাবত শুভাশুভ কর্মে চিত আকর্ষে মতি ভ্রমে সে মতে পাইবে কেমন্তে কর্ম আবরি নানা মতে মোর সেবক সেবা ফলে তুজে বঞ্চিলু সাধু মেলে তেণু দেখিলু মোতে বেলে প্রকাশ হৃদয় কমলে মুজার চিতে নিত্যে থাই তা হৃদয় অমঙ্গল কাহি এবে সাধুঙ্ক সেবা করি দীর্ঘ জীবন দেহে ধরি দৃঢ় ভকতি মোর পাদে চিতে প্রসরু অপ্রমাদে এ দেহ ছাড়ি মোর ধ্যানে অন্তে মিলিবু মো ভুবনে মোর বিষয়ে তোর মতি কেবে হে নহিব দুর্গতি সৃষ্টি প্রলয় বাধা যেতে কেবে হে ন লাগিব তোতে মো অনুগ্রহে হেউ জ্ঞান এমন্ত আকাশ বচন স্বভাবে শুভে অন্তরিক্ষে কে তাহা দেখিব প্রত্যক্ষে স্বভাবে রূপ নাহি যার মহামহিম নির্বিকার সে বাণী শুনি চিত্ত স্থিরে প্রণাম কলি তাপୟରେ মোর জীবন কৃত্য কৃত্য শুণ হে সত্যবতী সুত সে বিনু ন জানইয়ান মো সর্বগতি ভগবান লাজ ভয়কু পরিহরি হৃদে গোবিন্দ নাম ধরি অনন্ত নাম গুণ যেতে চিতে সুমরি অবিরতে ভূমি করই পর্যটন বিগত রাগ তুষ্ট মন মদ মৎস্যর মান তেজি কৃষ্ণ চরণ দৃঢ়ে ভজি এমন্তে ভ্রমু অনুদিন নির্মল হইলা মো মন এমন্তে মরণ নিয়ত কাল হইলা উপগত চঞ্চলে স্ফুরে মোর মনে তড়িত জেনে নীলঘনে দিব্য স্বরূপ মুহি দেখি তক্ষণে শরীর উপেক্ষি আনন্দে কৃষ্ণ অনুগ্রহে শূন্য গমিলি দিব্য দেহে কল্পান্তে দিন প্রলୟରେ
ये सृष्टि देखिण उदरे क्षीर जलधि मध्ये स्थित अनंत शयने अच्युत वसिली तार अभ्यंतरे निर्लेप निर्मल शरीरे जेबे सहस्र जुग गला शयनु अनंत उठिला तक्षणे ब्रह्म रूप धरी भूमि भी आई सृष्टि करी मरीचि आदि सप्तसूत ब्रह्मा मनरु हेले जात मुहि होइली तांक संगे संभूत विधातार अंगे बाह्यंतरे दृढ़ व्रते ये तीनी लोके भ्रमे नित्य विष्णुर भावे भ्रमे नीति मोहर अव्याहत गति विष्णु भक्ति भाव बळे मुहि गमयी अंतराळे देवंक मध्ये मुहि थाई नृत्य करई कृष्ण गाई शुणी संतोष मोर बाणी बीणा गोटिए देले आणी सपत स्वर विभूषणा सुस्वर नाद तीनि गुणा स्वर मूर्छना नाद बाई आनंदे कृष्ण गुण गाई निरते भमे त्रिजगते शुण कहिबा आउ जेते हरिर भय चरण अशेष तीर्थंकर स्थान से पाद करन्ते स्मरण शीघ्रे मोचिते नारायण आदित्य तेज प्राय दिशे अज्ञान तम बेगे नाशे से हरि चरित वर्णन भूमुनि सावधाने शुण भवसागरे जेते नरे आतुर चित अभ्यंतरे विषयारसे सुजंत्रित केबे नुहे सुधचित अच्छन्ति भव सिंधु गर्भे से नरे केमन्ते तरिबे कृष्णर गुण गाथा घोषी आनंदे सुख नाबे बसी हेले तरिबे हरि गाई अन्यथा सुख लेश नाही जमनियम जोग पथे जे नर साधे अविरते ए नाब पाई बसे काहि जेबे गोविंदे चित नाही शुण हे सत्यवती सूत मोहर पूर्वर चरित जन्म कर्मादि मोर जेते कहिली तुम्भर अग्रते तुम्भर मन तोष अर्थे कहिली भक्ति जोग जेते सुत कहन्ति अनुरागे यज्ञे समस्त मुनि आगे सुक उवाच नारद जन्म कर्म कथा विष्णु भक्तिर व्यवस्था व्यासंक आगे सर्व कही आनंदे वीणा वाद्य गाई आकाश मार्गे गले के धन्य महिमा देव ऋषि निरते कृष्ण नाम घोषी हरि गायने भोल होई
विविध छन्दे बीणा बाई निरते भ्रमे तिनी पुरे जगत संकटु धरे बोलई दास जगन्नाथ प्रथम स्कंदे भागवत इति श्रीमद्भागवते महापुराणे परमहंस्या संहिताया प्रथम स्कंधे व्यास नारद